हाँ जी। हाँ। ते आजो दिन बुता करबे? त कैसे करिहा, त बुता त करे बर लागही। अउ आज मोर बर्थडे, मोला गिफ्ट विफ्ट नहीं देस कछु? फेर तारीख के बर्थडे में नहीं देता हूँ। फिर बर्थडे में देबे त, हाँ, त उसने कथन मोला नहीं लागे, मोला ना, त फिर तैं बर्थडे गिफ्ट देबे। ए, कहाँ जात हव मामा? अरे, तुम्हार मामी के बर्थडे, ओकर बर कसे सस्ता सही गिफ्ट ले रहा कहा, मोर समझ में नहीं आते, काला देवा तेहर। मोर दोस्त ह मस्त पेंटिंग बना जानथे, कहिया त तुम्हारा फिल्म बनवा दे हमें। अरे, कसना पेंटिंग बनाथे, तेला बला के लानिहा, तब मैं गम पाहा। मैं बला के लाना था। सुन तो, चल तो मोर मामा बर एक ठो पेंटिंग बना देबे। चल। ए मामा आगे। चित्र अच्छा बनाए जानथस ना जी? हाँ। चित्र देख के ऐसे लागी कि चित्र गोठियाही को। मैं तो एके झिन के गोठ बात सहे नहीं सकत हूँ, तीन को चित्र गोठियाही तो मैं कैसे बना? मैं नहीं सका बाबा, तुमन के चित्र ले। चला भागा नहीं तुमन भैया। कहाँ कहाँ ले निपोर चित्र वाला आ गया। सोझे ते कर दे तो नान पारे। एकर ला अच्छा कुकुर के बना